एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मोनू राजा रंग डाला आवत रहे चोलिया में कि रंग डाला आवत रहे चोलिया में ओ चली धराइल बिया होलिया में रंग डाला आवत रहे चोलिया में ओ चली धराइल बिया होलिया में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। यारा के अपन बोलाई के गेहूं के खेतावा में जाई के पांजा में महाजा लूटते रहे यारा से रंग लगावाई के यारा से रंग लगावाई के यारा से रंग लगावाई के हो यारा के अपन बोलाई के गेहूं के खेतावा में जाई के पांजा में महाजा लूटते रहे यारा से रंग लगावाई के लोही का पहुंचल सटोलिया में लोही का पहुंचल सटोलिया में पचली धराइल बिया होलिया में रंग डाला आवत रहे चोलिया में पचली धराइल बिया होलिया में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे मोनू राजा फागुन में भइल बहाला हो जान गइल टोला मोहाला हो देखी राहुल अब माने ना एकरो रहल न जाला हो एकरो रहल न जाला हो एकरो रहल न जाला हो फागुन में भइल बहाला हो जान गइल टोला मोहाला हो देखी राहुल अब माने ना एकर रहल ना जाला हो कहे माहिर कैसे चढ़ी डोलिया में कहे माहिर कैसे चढ़ी डोलिया में पचली धराइल बिया होलिया में रंग डाला आवत रहे चोलिया में